पार्टी कॉन्फ्रेंस जी राइट्स अलायंस कई 15 में उन में अज में थोड़ो फ़र्क़ु आहे त उन वक़्तु अक्सर लीडर हलिया विया थोड़ा बचा अॼु थोड़ा विया आहिनि अक्सर वेठा आहिनि एतिरो फ़र्क़ु आहे। करारदाद मां पढ़ी थो वञा जंहिं दोस्त खे ॻाल्हि अचे नोट करे त पोइ जेकॾहिं ज़रूरत पए त हुनखे ऐड कयूं। असां सिंध लीडर अलायंस राइट्स अलायंस तरफ़ां कोठायल ऑल पार्टी कॉन्फ्रेंस में शरीक सियासी अॻुवान ऐं कारकुन मज़दूर लीडर समाजी कारकुन वकील अॻुवान अदीब शाइर औरतूं ऐं इंसानी हक़नि जा कारकुन बहरा टाउन खे नाजाइज़ गैर क़ानूनी गैर आइनी ऐं सिंध दुश्मन मनसूबो सम्झंदे मुकमिल तौर रद्द करियूं था। हिन मुल्क जी आला तरीन अदालत बि बहरा टाउन कराचीअ खे गैर क़ानूनी करार ॾींदे उनखे ख़तमु करण जो फ़ैसिलो ॾेई चुकी आहे जॾहिं त तारीख़ उनखे सिंध दुश्मन मनसूबो साबित करे थी। असां सम्झूं था त बहरा टाउन दुनिया ते माली सरमाए जे जलगार जो हिसो आहे जंहिं जूं पाकिस्तान ऐं सिंध जूं हुकूमतूं सहूलतकार बणियल आहिनि। ख़ासि करे पीपल्स पार्टीअ जी सिंध हुकूमत पंहिंजे सिंध दुश्मन किरदार में नंगी थी बीठी आहे जेका DHA सिटी ज़ुल्फ़कार आबाद ऐं थर कोल प्रोजेक्ट जहिड़नि मनसूबनि ज़रिए सिंध जी धरतीअ जी नीलामी करे रही आहे। असां सम्झूं था त इहो 21वीं सदीअ जो कॉलोनियलिज़म आहे जेको 18वीं सदीअ जे कॉलोनियलिज़म खां वधीक ख़तरनाक आहे। हिक तरफ़ ज़मीन ऐं उन जे वसीलनि ते कब्ज़ो कयो पियो वञे त ॿिए तरफ़ वॾे पैमाने ते धारी आबादकारीअ ज़रिए सिंधियुनि खे पंहिंजी धरतीअ ते अक़लियत में तब्दील कयो पियो वञे। बहरा टाउन जा बदमाश सिंध सरकार जे सरपरस्तीअ में ईअं धरती धणनि जा घर ॻोठ स्कूल ऐं क़ब्रिस्तान ड्राहे रहिया आहिनि जीअं इसराइल फ़लस्तीन में करे रहियो आहे। इहा तरक़ीअ जे नाले में तबाही आहे जंहिंजी असां हर सूरत में ऐं हर मुमकिन तरीक़े सां मज़ाहमत कंदासीं। असां मुतालबो था करियूं त पहिरियों नाजाइज़ तरीक़े सां कब्ज़ो कयल ज़मीन ते बहरा टाउन जो हलंदड़ कमु फौरी तौर बंदि कयो वञे। नंबर 2 सुप्रीम कोर्ट जे 2018 वारे फ़ैसिले मुताबिक़ सॼो बहरा टाउन कराची नाजाइज़ ऐं गैर क़ानूनी आहे उनखे ख़तमु कयो वञे। टियों जिन मक़ामी माण्हुनि जा घर ॻोठ रोज़गार जा ज़रिया स्कूल ऐं क़ब्रिस्तान ड्राथा विया आहिनि उन्हनि खे मार्कीट मुताबिक़ मुआवज़ो ॾिनो वञे। अमल दरामदी बेंच तरफ़ां पंहिंजा अख़्तियार ओरांगी ॾे पैसनि एवज़ नाजाइज़ मनसूबे खे जाइज़ करार ॾियणु ग़लति ऐं गैर क़ानूनी आहे इहो फ़ैसिलो वापसि वरितो वञे। सिंध हुकूमत तरफ़ां 2013 में मलीर जूं 43 दिहूं MDA हवाले करण वारो नोटिफिकेशन रद्द करे ज़मीन जी असली पोज़ीशन बहाल कई वञे। इजलास सिंध लीडर्स राइट्स अलायंस जी आईंदह जिदोजहद में उन जी हिमायत ऐं मदद जो यकीन ॾियारे थो जॾहिं त सिंध इंडिजिनस राइट्स अलायंस तरफ़ां सिंध एक्शन कमेटीअ जे ऐलानियल 6 जून वारे धरणे में भरपूर शिरकत कई वेंदी। इहो त मौक़िफ़ आहे ऐं तजवीज़ आहे जीअं दोस्तनि जो कुझु आयो आहे ऐं हूअं बि ऑल पार्टी कॉन्फ्रेंस जा 2 बुनियादी मक़सद थींदा आहिनि। हिकिड़ो त गॾियल मौक़िफ़ ॾिजे जेको हीउ ॾिनो, ॿियो एक्शन प्लान आईंदह जो ॾिजे। त हाणे हिकिड़ो 6 तारीख़ जो सिंध एक्शन कमेटी ॾेई चुकी आहे, सिंध लीडर्स राइट्स अलायंस बि उन जी हिमायत करे थो। त ॿियो असां तजवीज़ कयूं था सिंध लीडर्स राइट्स अलायंस जे तरफ़ां हिक ॾींहं ते सिंध जे सभिनी ज़िलई हेडक्वार्टरनि में एहतजाज कयो वञे। उन लाइ असां आचर ॾींहुं 27 जून तजवीज़ कई आहे। ये सिंध लीडर्स राइट्स अलायंस इहो ॾींहुं करे थी पर असां सभिनी खे ऑल पार्टी कॉन्फ्रेंस में शरीक ज़ाहिर आहे सभिनी दोस्तनि खे अपील कयूं था उन ॾींहं में असां सां शरीक थियनि ऐं उन खां अलावा बाक़ी पंहिंजे तौर ते बि हिनखे असां मुहिम हिकिड़ी तहरीक हलाइण लाइ जेको कुझु पंहिंजे तौर ते करे उन में बि असां
जेतिरो थींदो शरीक थींदासीं, पर ही मुक़ररु ॾींहुं आहे। ऐं ॿी यादि तजवीज़ आई आहे दोस्तनि तरफ़ां त जेके मुतालबा आहिनि त जिन माण्हुनि ते मज़ाहमत करण जे इल्ज़ाम में कूड़ियूं FIR दाख़िल कयूं वियूं आहिनि उहे ख़तमु कयूं वञनि। हा, मंज़ूर आहे दोस्त या इनखे ई उन में ऐड कयो वञे त जेके FIR आहिनि कूड़ियूं उहे ख़तमु कयूं वञनि ऐं जिन पुलिस ऑफिसरनि इन नाजाइज़ अमल में हिसो वरितो आहे उन्हनि खे बरतरफ़ कयो वञे। जी साईं जी ख़तमु कयो वञे, नौकिरी उन्हनि जी ख़तमु कई वञे न। हा हा सही आहे जी। साईं असांजी जेका असांजी सिंध इंडियन राइट्स अलायंस जी लीगल टीम आहे उहा कमु करे थी पई। गुलशन साहिबु चई चुको त जेकॾहिं ॿिया बि वकील दोस्त इन में असांजे सां गॾु साथ ॾियनि त बिल्कुलु असां कंदासीं। उहे टीमूं गॾिजी वेंदियूं ऐं पोइ उहो हिकमत अमली उते तय कबी। साईं तजवीज़ ॾियो। हा साईं ये जेके एहतजाज जा तफ़सील आहिनि असां ज़रूरु तव्हांजी मदद वठंदासीं। 27 तारीख़ जे एहतजाज जो गजल ॾींहुं मंज़ूर आहे। तव्हांजी महिरबानी। हाणे ऐलान कर सदारती तकरीर। महिरबानी ख़ालिद। हाणे असां आख़िर में असांजो सिंध इंडिजिनस राइट लॉ जो मरकज़ी अॻवान ख्वाजा यूसुफ मस्ती ख़ान सदारती तकरीर कंदो। ऐं सभु ख़ामोशी सां ॿुधिजो। ख्वाजा यूसुफ मस्ती ख़ान बीमारी जे बावजूदु 2 बजे खां वठी कंटिन्यू सां गॾु वेठल आहे। असां हुनखे सुरख सलाम पेश था कयूं। सबसे पहले तो मैं सारे दोस्तों का फोटो कड़ी को आज के इस APC में शामिल हुए हैं उनका शुक्रिया अदा करता हूँ। सारे पार्टीज़ का जो आए यहाँ और हमको उन्होंने मॉरल सपोर्ट दिया। साथ साथ ये भी कहना चाहता हूँ कि मेरे ख्याल में तारीख़ अपने आप को दोहराती है, क्योंकि 2015 में जो हमने एक APC की थी, आज भी इस APC का असर वही हुआ जो 2015 में था। आए लोग तकरीरें की, चले गए। मकसद तो ये था कि जी यहाँ बैठकर मुश्तरका लाए अमल कोई तय करें, लेकिन लगा ऐसे कि ये जो पार्टियाँ आईं उन्होंने सिर्फ अपना ऐलान करना था 6 तारीख का, वो करके और वो चले गए। और दोहराया फिर तारीख में अपने आप को जो 2015 में था। दूसरी बात कहते ये हैं कि जब किसी के खिलाफ साजिश करनी हो, किसी के खिलाफ साजिश करनी हो तो उससे सदारत कराओ, ताकि वो आखिर में बोले और लोग ना हो कुर्सियाँ हों। तो अब लोग तो नहीं है, कुर्सियाँ वो बैठे हैं सच्चे लोग बैठे हैं। वो बैठे हो सच्चे लोग बैठे। तो मजाक अपनी जगह पर, लेकिन मैं ये कहना चाहूँगा ज़रूर कि कराची में जो कराची के इंडिजीनियस लोग थे, चाहे वो बलोची स्पीकिंग थे, चाहे वो सिंधी स्पीकिंग थे, उन्होंने बड़ी कुर्बानियाँ दी हैं। अगर आप देखेंगे कराची के अंदर लियारी में जिस वक्त सिंध असेंबली पाकिस्तान में हलाक की करारदाद पास कर रही थी, लियारी में लोग जो हैं वो खान साहब के पास गए कि आप हलाक न करें पाकिस्तान के साथ, ये हमें मंजूर नहीं है। जिस वक्त मुस्लिम लीग का बड़ा एक दौरा था सिंध में, लियारी का नुमाइंदा खान बहादुर गबोल कांग्रेस से ताल्लुक़ रखता था और उसको लियारी ने इलेक्ट किया था एज कांग्रेस नुमाइंदा, और उसने यहाँ के लोकल नुमाइंदों की अक्सरियत की। जब भी कराची को
ضرورت پڑی، مطلب جب یہاں سے ہندو ہمارے جو بھائی ہیں، سندھی بھائی ہیں، وہ یہاں سے جب بے دخل کیے گئے اور وہ بیچارے جب جا رہے تھے تو کراچی کے لوگ تھے جنہوں نے بنس روڈ میں جا کے گردوارے کے اوپر چوکیداری کی تاکہ اس پر حملہ نہ ہو. یہ کراچی کے لوگ تھے جنہوں نے مختلف سولجر بازار میں اور مختلف جگہوں پہ جتنے بھی مندر تھے اس میں جا کے انہوں نے باقاعدہ ایک سرکل بنا کے اور ان کو پروٹیکشن دیا. تو یہ نہیں ہے کہ کراچی میں جو لوگ رہتے ہیں بلوچی اسپیکنگ سندھی، ان کا کوئی رول نہیں رہا ہے. ان کا رول اتنا ترقی پسندانہ رہا ہے تو شاید کہیں بھی اور نہیں تھا. تو اس لیے یہ جو مسئلہ ہے آج کا، یہ مسئلہ بنیادی طور پر یہ انٹرنیشنل مسئلہ ہے، صرف بحریہ ٹاؤن کا نہیں ہے. یہ انٹرنیشنل سرمایہ داری کا مسئلہ ہے، یہ انٹرنیشنل اسٹیٹ ایجنسیز کا مسئلہ ہے. وہ سب مل کر کے، خاص کر سندھ اور بلوچستان کے، میں یہ کہہ رہا ہوں، سندھ اور بلوچستان کے سائل اور وسائل پہ قبضہ کرنا چاہتے ہیں. اور اس وقت اگر سندھ اور بلوچستان اکٹھے ہو کر اپنی تحریک کو آگے نہیں لے گئے تو نہ بلوچستان کو کچھ ملنے والا ہے، نہ سندھ کو کچھ ملنے والا ہے. چھوٹی چھوٹی باتوں پہ ہم آپس میں بحث بھی کرتے ہیں. کوئی کہتا ہے کراچی بلوچوں کا ہے، کوئی کہتا ہے سندھیوں کا ہے. میں کہتا ہوں نہ اس وقت سندھ سندھیوں کا ہے، نہ بلوچستان بلوچوں کا ہے. ہم تو لڑ رہے ہیں کہ بلوچستان بھی ہمارا ہو، سندھ بھی ہمارا ہو، پھر اس کے بعد ہم سوچیں کہ بھئی کون سا علاقہ کس کا ہے، وہ بھائیوں کی طرح ہم اس کو حل کریں. تو دوستو، یہ بنیادی طور پر ایک انٹرنیشنل مسئلہ ہے. گوادر میں بھی باڑ لگائے جا رہے ہیں، گوادر میں بھی لوگوں کو جو ہے اقلیت میں تبدیل کیا جا رہا ہے، یہاں پر بھی جو ہے لوگوں کو اقلیت میں تبدیل کیا جا رہا ہے. اور اگر ہم نے مشترکہ جدوجہد نہیں کی تو نہ ہمیں کامیابی ہوگی نہ ان کو کامیابی ہوگی. ہم نے دیکھا ہے کہ اپنی تحریکوں میں، کم از کم میرا تجربہ یہ ہے، ایسے ان موقع پر لوگ چھوڑ جاتے ہیں کہ انسان اکیلا رہ جاتا ہے کہ جی اب تو کیا کریں. بڑی بڑی باتیں کرتے ہیں، آخری موقع پر سب علیحدہ ہو جاتے ہیں. جب کراچی کے اندر جس وقت یہ لینگویج بل آیا بھٹو کے دور میں، تو جتنا کراچی نے اس لینگویج بل کے لیے لڑا، میرے خیال میں اتنی لڑائی کہیں اور نہیں ہوئی. سارا جو ہے وہ کراچی کے انڈیجینس لوگوں پہ پڑا بات. تو اس لیے یہ کہہ دینا قادر مکسی صاحب کا کہ یہاں کے لوگوں نے کچھ نہیں کیا، میں سمجھتا ہوں سب سے بڑا مثال تو فیضو گبول ہے، جس نے اکیلے اسٹینڈ لیا. اس سے لے کے آستے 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 باقی لوگ جو ہے اس تحریک میں شامل ہوئے، اور ہم نے بھی اس تحریک کو تھوڑا سا سہارا دیا اور اس کو آگے بڑھانے کی کوشش کی. ابھی بھی شاید ان کو نظر نہیں آیا کہ جو یلغار ہوا ہے بحریہ ٹاؤن کی طرف سے، لڑا کون ہے؟ یہیں کے لوکل لوگ لڑے ہیں. اور کون لڑا؟ کوئی قادر مکسی صاحب تو آ کے نہیں لڑا، وہ وہاں سے بیٹھ کے ٹی وی میں دیکھ رہا ہوگا یا ایک بیان دے رہا ہوگا. لڑے تو یہاں کے لوکل لوگ تھے، یہاں کے سندھی اور بلوچ تھے، وہ لڑے. یہاں ملیر میں، کاٹور میں، گڈاپ میں جس طریقے سے ہمارے بزرگوں نے، حاجی داد رحیم سے لے کر، حاجی میاں داد سے لے کر، ہمارے اپنے جو بزرگ تھے خواجہ ملا عیسیٰ سے لے کر، جنہوں نے جدوجہد کر کے اس ملیر کو یلغار سے بچاتے رہے. یہاں جدوجہد ہوئی ہے اس سندھ کی دھرتی کو بچانے کے لیے، کیونکہ یہاں کا بلوچ سندھی ہے. یہاں کا بلوچ اگر کہے کہ جی نہیں میں سندھی نہیں ہوں، وہ غلط ہے. وہ جہاں سندھ کی دھرتی میں رہتا ہے وہ سندھی ہے، اور اس کو سندھی بننا پڑے گا، آج نہیں تو کل. لیکن یہ بھی تسلیم کرنا پڑے گا کہ ایک لنگوسٹک کلچرل گروہ یہاں موجود ہے، سندھیوں کو بھی ان کو ایکسیپٹ کرنا پڑے گا اور پیار سے اپنے اندر ضم کرنا پڑے گا. اگر ریزسٹنس کیا تو انتہا پسندی کی طرف یہ تحریک چلی جائے گی. تو اس لیے گزارش یہ ہے کہ بڑے عقل کے ساتھ ہم کو آگے بڑھنا ہے، مزدوروں کو بھی ساتھ لینا ہے. آج یہاں ابھی تک کون بیٹھے ہیں؟ کس نے اس اے پی سی کو سیریس لیا؟ وہ جو لیفٹ کے ساتھی ہیں، جو قوم پرست ساتھی ہیں، جیسے بیٹھے ہوئے ہیں ہمارے دیکان بھی بیٹھا ہوا ہے، ہمارے وہاب بھی بیٹھا ہوا ہے، باقی ہمارے لیفٹ کے ساتھی کمیونسٹ پارٹی بیٹھی ہوئی ہے. آخر دم تک ہم بیٹھے ہوئے ہیں. کس لیے؟ کہ کوئی لائے عمل ہم تیار کریں. جن کو اس لائے عمل سے انٹرسٹ نہیں تھا تقریریں کر کے چلے گئے. تو اس تحریک کو اگر چلانا ہے تو انڈیجینیس رائٹس الائنس اور پروگریسو سندھ کمیٹی جو ہے مل کر چلائے، اس کے سوا چارہ نہیں ہے. اگر ہم نے مختلف ڈسٹرکوں میں دورے کرنے ہیں، جلسے کرنے ہیں، تو مشترکہ جلسے اور دورے ہوں سندھ پروگریسو کمیٹی اور انڈیجینس الائنس کے، تاکہ ہم ایک گروہ تو بنے.
ایک مؤثر گروہ بنے, ایک مؤثر قوت بنے. باقی بس آپ سب سے شکریہ. ہماری بہن بھی آئی ہے, عالیہ بھی آئی ہے, باقی بہنیں بھی ہماری بیٹھی ہوئی ہیں یہاں آخر تک بیٹھے. تو آپ لوگوں کا سب کا شکریہ. لڑائی بہت سخت ہے, بڑا زبردست لڑائی ہے. ہمارے پاس اتنے شاید فائنینسز بھی نہیں ہیں ہم اس کو آگے بڑھا سکیں, لیکن کوشش ہونی چاہیے ہر دیہات میں, ہر ضلع میں ہم اپنی کمیٹیاں بنائیں, گوٹ کمیٹیاں بنائیں, ڈسٹرکٹ کمیٹیاں بنائیں, گوٹ کمیٹیاں بنائیں, اور اس کے ساتھ ہم لے کر چلیں. اور میں سلام پیش کرتا ہوں اپنے انڈیجنس رائٹس کے دوستوں کو, خاص کر حفیظ بلوچ کو. حفیظ بلوچ وہ سپاہی ہے جو اکیلے لڑتا رہا. ہم تو بعد میں پہنچتے تھے, فرنٹ پہ حفیظ بلوچ لڑتا رہا اور آج تک لڑا. تو اس لیے دوستوں کا سب کا شکریہ, مہربانی. اللہ حافظ. مہربانی آپ دوستوں کی, آپ نے بہت سکون کے ساتھ اس APC میں شریک ہوئی. انڈیجنس رائٹ کلائنٹس کے اس جدوجہد میں آپ ساتھ رہیں گے انشاءاللہ. آپ مسلسل اس عمل کو آگے بڑھائیں گے. ایک مرتبہ پھر آپ دوستوں کی مہربانی, منتوار, قرب مجا. حفیظ وٹ ہے